देखो टेंट उठा के लेगत संगवारी हो। तो संगवारी हो, अंशु भाई इतना मस्त अभी गणेश मूर्ति बनाए हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के यूट्यूब चैनल गुसन व्लॉग, नया व्लॉग लेके आऊँ संगवारी हो। आज हमन सब्बो घर के सब्बो फैमिली हमन जात हन उमरपोटी, हमर पुराना गांव, जिहां हवे शिवलिंग स्थापना अउ मंदिर स्थापना। तो फिर ले चलथन संगवारी हो, आप मन लोग उमरपोटी गांव, हमर पुराना गांव ला दिखाऊं संगवारी हो। वीडियो में बने रहू, वीडियो कैसे लगी कमेंट में बताहू संगवारी हो। धन्यवाद। अउ मैं हा अभी कपड़ा उपड़ा चेंज करके सीधा मिलथों संगवारी हो, फिर उमरपोटी चल के। तो फिर बने रहू गुलशन व्लॉग में। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं आखिरकार ग्राम उमरपोटी में पहुंच गए हूँ। दिखात हूँ, हमन आहन संगवारी हो, सब्बो फैमिली के साथ आहन अउ दिखात हन आप मन ला। इहाँ हमन आहन शिवलिंग स्थापना हो तेकर दर्शन करे बर। तो फिर दिखात हूँ संगवारी हो हमर घर अउ ये पुराना गांव हरे। तो आप मन बने रहू संगवारी गुलशन व्लॉग में। धन्यवाद। अंदर के लिए प्रवेश करत हूँ संगवारी हो, ले चलत हूँ आप मन ला अंदर की ओर। संगवारी हो, ये हरे हमर घर। अउ आसपास के महिला मन तको आहे संगवारी हो, सब्जी वब्जी सुधारत हे अउ संगे संग रोटी वोटी के भी व्यवस्था भी बनात हे संगवारी हो। गरमा गरम पूड़ी निकालत हमर चाची मन ए तरफ, अउ ए तरफ ले चलथन आप मन ला बाड़ी तरफ। ये पूरा हमर बाड़ी हरे संगवारी हो, पूरा हमर बाड़ी हरे। अउ ये हरे आमा पेड़, अउ एकर हम पूरा मंदिर स्थापना करे नया, तो ओकरे पूजा में आए हन संगवारी हो, तो दिखात हन आप मन ला मंदिर स्थापना करे तेला, शिवलिंग स्थापना करत तेला, तो पूजा अर्चना में लगे हे संगवारी हो, सब झन। ले चलथों आप मन ला, धन्यवाद। कैसे दिखत कमेंट बताओ। बेचारा बहुत ऊँघावत हे, रोवत बहुत ज्यादा। तेला सोवाए बर लेगत हों एकर मम्मी करा, तो बने रहू संगवारी वीडियो में। तो दिखात हों आप मन ला हमर भाई के कलाकारी कैसे लगत। देखो ये दे, ये टेंट ला उठा के लेगत संगवारी हो घर कर रिश्ते ला। ये दे सागर भाई। देखो भाई मन कैसे उठा के लेगत, ये टेंट ला उठा के लेगत संगवारी हो घर कर रिश्ते ला। टेक्नोलॉजी है, टेक्नोलॉजी है संगवारी, बहुत मजे। देखो टेंट ला उठा के लेगत संगवारी हो। ऐसे दिमाग लगाथे हमर छत्तीसगढ़ के मन। संगवारी, मोर अंशु भाई ला आप मन ला दिखात हों, अरे मोर संगवारी जे मोर सन हमेशा रहे बेचारा। कैसे हस भाई? का पढ़थस अभी? शकल दिखा, शकल दिखा। अरे यार भगत ओ डर्रा के। ते कतना पढ़थस यार? सातवीं। सातवीं पढ़थे। मोर देवादा ममा गांव के मतलब ये लड़का हरे संगवारी हो। ये अंशु भाई हमेशा एकरे साथ रहा, अरे मोर चाचा। में अंशु भाई ह अभी मूर्ति बनात हे, गणेश मूर्ति, तो दिखात हे। तो देखो कैसे एती एकर पेरा बांधत हे। ये अभी मूर्ति बने के चालू होही संगवारी हो, ये तो माटी पटका चुके हे, यही माटी ला एमे लगाही। अउ देखो पेरा बांधत अंशु भाई, ये दद्दू भाई एकर सन में रहा हे। अउ दद्दू भाई कैसे, सब बढ़िया? सब बढ़िया, सब बढ़िया। भाई ह एकदम शर्मात हे, अउ एक तरफ ले चलत हूँ, भाई ह मूर्ति बनाए हे, तेला दिखात हूँ। तो संगवारी हो, छोटे कलाकार हरे, अउ छोटे कलाकार के हिसाब से अपन देखो कैसे मूर्ति, कमेंट में बताहू। देखो कितना अच्छा खूबसूरत बना। तो संगवारी हो, अंशु भाई इतना मस्त अभी गणेश मूर्ति बनाए हे, अपन हाथों से बनाए हे, अउ कोई एमे सांचा वाचा के उपयोग नहीं होए संगवारी हो। तो कमेंट में बताओ कैसे लगत हे मूर्ति ह। अउ यहाँ आहू संगवारी हो, ऑर्डर दू हमर भाई मन ला, बहुत अच्छा मूर्ति बनाथे। ये देखो, ये पास काम में लगे हुए हे, एकदम डट के काम करत हे। अतना छोटे कलाकार हे, वो एकदम मूर्ति बनाथे। ये ओकर भाई हे, दोनों बड़े मियाँ छोटे मियाँ मिल के वीडियो बनाथे। वो देखो भारी खुश हे, मतलब शर्मात हे कि वीडियो बनात करके। वो एती देखो चिंटू भाई ये खड़े हे। तो भाई बता ना कुछ, शर्मात मत ना यार, वीडियो में आबे यार। भाई शर्मात हे तो ले चलथन हमन अपन मंदिर स्थापना होथे ना, तो दिखाऊं संगवारी हो। धन्यवाद। तो हमन आखिरकार पूजा स्थल में आ चुके हन संगवारी हो। अउ देखो हमन ये में अपन ब्यारम बना हन, मंदिर स्थापना करे हन, अउ ओकर पूजा में आए हन। अउ देखो बहुत ज्यादा सगा भी आए हे, अउ बहुत भीड़ हे संगवारी हो। देखो अउ सामने तरफ देखो संगवारी हो, शिवलिंग स्थापना करे हन। सबो संगवारी मन से निवेदन हे कि कमेंट में एक बार हर हर महादेव करके बिल्कुल कमेंट करहू। धन्यवाद संगवारी हो। तब हवन पूजन के टाइम में नहीं रहो संगवारी हो, थोड़ा काम से व्यस्त रहो, तो दिखात हो आप मन ला शिवलिंग मंदिर के दर्शन करवात हो संगवारी हो। देखो सामने तरफ, अब ये हरे संगवारी शिवलिंग मंदिर, कैसे लगत कमेंट बताऊ। और एक बार हर हर महादेव संगवारी हो, आप सब्बो संगवारी मन ला सावन पर्व के हार्दिक शुभकामनाएं सब्बो संगवारी मन ला। तो बहुत अच्छा लगिस संगवारी हो मोला तो। अब आप मन ला कैसे लगिस कमेंट में बताओ बिल्कुल, वीडियो में बने रहो संगवारी हो। धन्यवाद, जय जोहार। अब एती पूजा करत ते मोर बुआ हरे संगवारी हो, बहुत ज्यादा पूजा पाठ करत हे। देखो यहाँ सामने तरफ चकचकही खाना खाथे संगवारी हो। ये दे मोर माँ बैठे पास, चाचा चाची मन बैठे, मोर बुआ हरे संगवारी हो। ये दे मोर बहिनी मन भी आए, ये मोर भाभी भी आए, ये मन खाना खात बाकी मन आए, तो मन आए दे। हाँ, ले चलथन संगवारी हो, हमर घर के सैर कराए। हाय कर भांचा। ऐसे हाय कर। हाय। संगवारी हो यार, मोर भांचा, बताओ कैसे लगत कमेंट में। एती ये दे बाबू, भाभी मन ए तरफ हे। चलो हमन घर चलथन, तो घर जाए के बाद मिलथन संगवारी हो आप मन से। अब एती हमर छोटे भांचा हाथ कुकुर ल पथरा म फेंक के मारथे संगवारी हो। संगवारी हो, मोला घर लेगे बर आए हे मोर परवीन भाई, ये दे आए बेचारा, बेई से भाई हे दे, ये दे। कतना टाइम के निकले रेस भाई? भाई शर्मात बहुत ज्यादा हे दे। अब एकर साथ में जाहूँ तो भाई चल चलथन हमन, मिलथन फिर जरवाए में आके संगवारी हो। वीडियो कैसे लगिस कमेंट में बताऊ, लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट जरूर करू संगवारी हो। धन्यवाद।